नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं जय प्रकाश और आज है संडे, संडे, रविवार और इतवार। आज के दिन हमर गांव में चमाचम बंद है और आज के दिन बहुत ही अच्छा पानी गिरिस संगवारी हो, बहुत अच्छा लगिस। काबर कि पानी बहुत जरूरत हे सर, बहुत दिन हो गइस हे, हमर खेत वेत में भी भरे नहीं है पानी वानी। अपन ब्लॉग के माध्यम से बतात हूँ और देख सकते हो मानसून इतना ज़बरदस्त है आज, मौसम बहुत ज़्यादा ही शानदार है। तो भरदा वाला ये रोड हरे और ये पीछे हमर गांव हरे भैया कुआं, और मैं अभी खड़े हूँ हमर गांव के अंबानी समझ सकते हो। और ब्लॉग जरिए आप मन बने रहो। मौसम बहुत अच्छा है, आज तो मजा ले एक दिन है, का संडे, और संडे के दिन मतलब छुट्टी, लेकिन आज पानी गिरिस हे, पानी की बहुत जरूरत रहिस हे और बहुत अच्छा लगिस पानी गिरिस ते, काबर कि मौसम सुहाना है। सुहाना मौसम में आप मन ब्लॉग नहीं लाऊँ, ऐसे तो हो नहीं सके। और देखो बहुत ज़्यादा ही क्राउड है हवा के, तो मौसम अच्छा है। और आप मन भी कहीं घूमे ल गए हो तो कमेंट करके अवश्य बताओ, काबर कि ब्लॉग के जरिए हमन, आप मन भी, मतलब महूँ हा आप मन ला हमर गांव के ये सुघर नज़ारा देखात हूँ। और हमन पढ़त रहन ना भाई, आठवीं नवीं, तो यही जगह रुकने का तो पूरा भरे रहिस हे। ये तो अभी घर ह बने हे और अभी और चालू है। तो व्लॉग कैसे लगथे तुमन कमेंट करो ना जी, व्लॉग बताए करो कैसे लगथे ते। और अभी भी थोड़ा बहुत पानी छुपुर छुपुर टिपकत हे, लेकिन बहुत आवश्यकता है हमन ला पानी के, काबर कि पानी गिरही तभे धान पान सब चीज़ अच्छा होही संगवारी हो। और गिरना भी जरूर, अभी थोड़ा बहुत है तो गड्ढा गड्ढा में कर गड्ढा है तो पानी माढ़े, लेकिन उतना ज़्यादा नहीं गिरे है जितना ज़्यादा गिरना चाहे रहिस हे। अब क्या करें, तो हमारे गाँव कौन आत यार, फिर भी वो जान दो तो वीडियो बनाओ जी। ऐसने आदमी मन आत थे वीडियो बनावे ना, त भाई त सेखी मारत कथे, त सेखी नहीं मारन भाई, हमला का कथे, एम लगन है यार वीडियो बनाना, तो वीडियो बनाना हमार शौक है, तो इस कारण हम वीडियो बनात रहथन। अभी भी थोड़ा मौसम गहरा है, गहरा है एकर मतलब है कि पानी गिरे के शंका है और गिरना भी चाहिए। एदे कर हमन खेत बोथन संगवारी हो, और आज देखना है, लेकिन बंद है यार, कोई आदमी भी खेत में देखे नहीं जात है, तो महूँ नहीं जाऊँ यार। तो ये आज मैं मोर गाड़ी, पापा के गाड़ी है संगवारी, बहुत हेल्प करथे गाड़ी है। तो हमन भरदे स्कूल में सब्जी देथन, तो हर रोज़ मैं शाम के जात हूँ साइकिल में, तो आज मैं गाड़ी में हूँ। और मोर चैनल सब्सक्राइब करो ना भाई, एक सब्सक्राइबर भी बढ़ा दो ना यार, तुमन कैसे करथो, बहुत जरूरी है ब्रो, सब्सक्राइब करो तभी हम आगे बढ़ेंगे। एक तुमन कैसे करथो यार, हमू सपोर्ट करथन यार सब ला, ये सब्सक्राइब वब्सक्राइब नहीं करो यार, तुमन ला ठीक नहीं लगे भाई, सब्सक्राइब करो। और पानी की आवश्यकता है भाई, हमर गांव भी ना लेवल भी ना भैया को भी थोड़ा, हाँ थोड़ा बहुत घटे है लेवल हा, तो वो लेवल ला व्यवस्थायिक रूप से रखे बर, नियंत्रित रूप से रखे बर, का बोलथे यार, पानी गिरना जरूरी है। और पूरा ये हरे हमर नर्सरी, का बोलथे यार, का बोलथन जी, ये कभू कभार याद भी नहीं आए। तो पूरा पहापट जमीन है, गड्ढा वड्ढा भी खने है। और व्लॉग के जरिए मैं थोड़ा दिखात हूँ, देख सकथो। ओदे कर संगवारी हो, कहाँ है जी वीडियो, कहाँ है? वो हाथ दे करो जी, दिखत ना, ओदे हाई स्कूल है संगवारी हो। हाई स्कूल कहाँ है जी? हाई स्कूल है संगवारी हो, जेमन हमन नौवीं 10वीं पढ़े हन, वो बहुत अच्छा पढ़ाई होथे वहाँ। और इस साल तो अभी रोपा ओपा नहीं लगे है, ओकरो वीडियो देखाहूँ, तो चैनल में बने रहू। लेकिन पानी गिरना जरूरी है जी, मैं बार बार कहा जा, भगवान भी है इंद्रदेव, पानी तो गिरा जी, पानी आई तब ठीक लगही यार। मैं बार बार बोलत हूँ, चैनल सब्सक्राइब करे झन भूलो, वो क्वांटम बेल आइकन है तो जरूर प्रेस करो, काबर मोर वीडियो सबसे पहली तुमन ला देखे मिली। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के जय जोहार, जय श्री राम, टेक केयर। और वीडियो लाइक करे झन भूलो संगवारी हो, ठीक है? कमेंट किया करो, तभे मजा आथे बनाए बर।